मैं सब जान गेंव वो, ते वो बसंती के कारण मोर ले नाराज हस ना? मैं कसम खा के कहत हूँ, आज के बाद कोई भी लड़की के तरफ आँख उठा के नहीं देखूं। सच मा जी? ते बसंती कोती नहीं देखस? अरे, ते नहीं जानस? मैं ना, मैं तोर ले बहुत मया करथूं वो। कैसे जानहूं? कभी बताय हस? आज मैं तोला बतात हूँ कि मैं तोर ले कतका मया करथूं। बिल्ली ह चूहा ले, डॉक्टर ह मरीज ले, नेवला ह सांप ले। बस, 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 ऐसे मया करथस ते मोर ले? हे भगवान, हाँ? मैं तो समझत रहेंव ते कहिबे लैला ह मजनू ले, हीर ह रांझा ले, हाँ? अउ अउ का? कर देस ना पुराना टाइप के बात। अरे उषा, मैं तोर ले लेटेस्ट मया करथूं वो। मैं कैसे जानहूं कि ते मोला कतका मया करथस? ओकर बर तोला ना मोला 5 मिनट के समय देला पड़ही। ते मोला अभी बता। ठीक है, 2 मिनट। नहीं केहेंव ना। 1 मिनट। अभी बता बोलेंव ना। एकर ले कम समय में मैं नहीं बता सकूं। अच्छा ठीक है, अब जल्दी बता, मोर कान ह तरस गे हे सुने बर। पहली आँखी ला बंद कर। आँखी ला काबर? मोला शरम आथे। चल ठीक। हाँ, ये ह तो अपन आँखी ला बंद कर दिस। अब आप मन भी अपन आँखी ला बंद कर दो, मैं 1 मिनट बाद आपसे मिलत हूँ, ठीक है? आजा। बाबूजी, अब मोर का होही बाबूजी? मोर बाबूजी। ए जी, ए जी, उठो तो। काय? काबर नरियाथस? अरे बाबूजी के कमरा ले काकरो रोए के आवाज आवत हे। आह, ये तो गायत्री कस आवाज लगत हे। गायत्री? ये अभी ले काबर आगे? अब तो ये हमर मन के जीना हराम कर दिही। मैं बलाय हूँ। बाबूजी सीरियस हे ना, तेकरे सेती। लेकिन दीदी अतेक काबर रोवत हे? कहीं बाबूजी मर तो नहीं गे? हाँ? हो सकत हे। तोर मुंह म घी शक्कर। चल, जाके देखथन। हाँ, चल। अब तैं कहाँ जात हस? बाबूजी ला देखे बर। चड्डी मा? ये मोर लुंगी कहाँ चल दिस वो? घूमे बर गे हे। तो बता के जाना चाहिए ना, हैं? लुंगी कैसे घूमे बर जाही? तहूँ ना बहुत मजाक करथस वो। अब देख, ये कहीं होही। हैं? ये लुंगी कहाँ चल दिस साले? ये मिल गया। हाँ, अब चल। चल, चल।